बापा आराधन तुका देवा बापा महिमा तुका सस्ना सस्ना महिमा तुका सस्ना सस्ना महिमा तुका सस्ना सस्ना महिमा तुका सस्ना सस्ना. गुंड्याच्या रूपार जेजू आमच्यामध्ये येऊन असा रायसो राय धन्यसो धनी आमचं जीवलतर आमचं सोमी आमचं सर्वांतर आमचं आधार प्रत्येक तर तिसरो दिस रीती रेसो कुटुंबा आज हर एक कुटुंबा आशीर्वादी जाल्ले जाऊ दे. हांव तुमच्या कुटुंबाचो देव जातलो हांव तुमच्या कुटुंबा आशीर्वादित करतलो. दोन्ही हात वयर मारून जेजू स्वागत करूया जेजू स्वागत करूया. हालेलुया हालेलुया हालेलुया. Praise the Lord, thank you Lord, praise the Lord, thank you Lord, hallelujah, hallelujah, hallelujah. सगळे तांडूप कर म्हणूया. Hallelujah, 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 hallelujah. पदवी जेजू, hallelujah, hallelujah. महिमा वाकणे स्तुती, महिमा वाकणे स्तुती. Hallelujah, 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 hallelujah. सगळे दोन्ही हात वर स्तुतीने वडत राहा. Hallelujah, hallelujah, hallelujah. We praise and thank you, glory. पदवी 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 महिमा राय सराय तुझं नसाय जेजू. Hallelujah, hallelujah. आराधन करू आम्ही हांगा सरायलेले आसा. आमकां आपणाच्या मासा रक्तान पश्चात ताणें निमाणे ब्रेस्तार दीस एवकरिस्त घडलो. हो एवकरिस्त आमच्या जिविताचें केंद्र जावन आसा. एवकरिस्त आमकां मोग आसो तो आमी बोवाडटान आनी भक्तीन संभ्रमता. तर ह्या आराधना वेळार वाडो घेता आसतना आमच्या मदीं आसलेल्या जेजूक आमी नमस्कार करून गायन करुया. आराधन तुका पवित्रज्ञा आराधन तुका पवित्रज्ञा महिमा तुका सस्ना सस्ना महिमा तुका सस्ना सस्ना महिमा तुका सस्ना सस्ना महिमा तुका सस्ना सस्ना. सांगता जेजू लागी आमचे दिश्ट कांसोवया. Psalm chapter 79 verse 13 म्हणटा कीर्तन 79 वळी 13 म्हणटागी आमी तुजी परजा तो सरयता तो शड्यो सासनाक तुका अर्घ दितल्या युगा युगा पर्यंत तुजी आमी स्तुती करतल्या तुजी आमी स्तुती करतल्या. मोगाचेर हार पार घेवन कश्ट बेजाराय अडकळ्यो उणेपण घेवन ह्या सुवातेर आमी हजर जाल्या. कीर्तनांत 82 वळी 14 म्हणटागी आमकां दळभराच्या सर्वेस्परा आमचेशी परतून ये सरकार थावन सकला दिश्ट घाल आनी पळय हे दाखवालेची जतन घे. परतून कीर्तन 80 verse 3 म्हणटा कीर्तन 82 वळी 3 म्हणटगी देवा आमकां परतून वैट काड तुज्या मुखामळाचो परजळ आमचेर फांको दी आनी आमकां सडवण मेळटली. दोनी हात आमचे वयर बारया. म्हज्या फाटल्या वडातळ्यान म्हणा तुमी सगळे वडातळां म्हणा देवा आमकां परतून वयर काड वडातळ्यान देवा आमकां परतून वयर काड. आमकां जिविताच्या कश्टांतावन दुखीतावन खतीतावन वयर येचें जाल्यार तोंड उक्ते करून वडातळ्यान देवाचें उतर म्हणया देवा आमकां परतून वयर काड देवा आमकां परतून वयर काड. तुज्या मुखामळाचो परजळ तुज्या मुखामळाचो परजळ तुज्या मुखामळाचो परजळ तुज्या मुखामळाचो परजळ आमचेर फांको दी आमचेर फांको दी आमचेर फांको दी आमचेर फांको दी आनी आमकां सडवण मेळटली. वडातळ आनी आमकां सडवण मेळटली आनी आमकां सडवण मेळटली.
सगळे आमची जबाब आनी आमकां सडवण मेळटली सर कष्ट अनवर तावन आनी आमकां सडवण मेळटली आणि आमकां इराय बेजार तावन आनी आमकां सडवण मेळटली सर पिडे तावन आणि आमकां सडवण मेळटली सर अनवर तावन आणि आमकां सडवण सर मेळटली विघ्न तावन आणि आमकां सडवण हर एक समस्या तावन आणि आमकां सडवण हर एक कष्ट तावन आणि आमकां सडवण आनी आमकां सडवण मेळटली आणि आमकां सडवण मेळटली आनी आमकां सडवण मेळटली आणि आमकां सडवण हालेलुया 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 दळबराच्या देवा दळवरांचा देवा दळबराच्या देवा दळवरांचा देवा आमकां परतून वयर काड आमकां परतून वयर काड सगळे वडदळ म्हणा दळबराच्या देवा दळवरांचा देवा खंयचे समस्या आसा तुज्या हातान वयर बाऱ्या वळा त्याचे जो आराधन करता असतना जाण एकले म्हणया प्रत्येक तोंड उक्ते करून त्या दळबराच्या त्या उलो मारता असतना ताज्या पुत्र जेजू क्रिस्ता द्वारी आमकां सुटका सडवण गांवची भिरांत आमकां सण वेतली देवसर अधिकार ना जाग्याचेर बिझनेसाचेर कामाचेर कुडीचेर घराण्याचेर देवसर अधिकार ना कितल्या घराबे आज कष्ट ते आसा कितल्या कुटुंबात झगडे दुबाव हिराराय बेजाराय अस्कत काय हाडल्ले पैसे नांत जाता जांफरो दिसपडतो ग्रास तांचे हातार मेळ्ळे पैसे म्हयन्याच्या अखेर पर्यंत तो म्हयनो काडूंक जायना हे सगळ्या समस्येत जेजू सुटका आनी सडवण लाभदी म्हणून दोनी हात वयर म्हणया दळबराच्या सर्वेस्परा दळवरांचा सर्वेस्परा दळबराच्या देवा दळवरांचा आमकां देवा परतून वयर काड आमकां परतून वयर काड दळबराच्या देवा दळवरांचा देवा आमकां परतून वयर काड आमकां परतून वयर काड दळबराच्या देवा दळबरांचा देवा आमकां परतून वयर काड आमकां परतून वयर काड दळबराच्या देवा दळबरांचा आमकां देवा परतून वयर काड आमकां परतून वयर दळबराच्या काड देवा दळबरांचा देवा आमकां परतून वयर काड आमकां परतून वयर तुज्या काड मुखा म्हणसो परजळ तुझ्या मुखा म्हणसो आमचेर फागो दे आमचेर फागो तुझ्या दे मुखा म्हणसो परजळ तुझ्या मुखा म्हणसो आमचेर फागो दे आमचेर फागो तुझ्या दे मुखा म्हणसो परजळ तुझ्या मुखा म्हणसो आमचेर फागो दे आमचेर फागो दे हालेलुया हालेलुया. आनी आमकां सडवण मेळटली आणि आमकां सडवण आनी आमकां मेळटली. सडवण मेळटली आणि आमकां सडवण मेळटली. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. Psalm 118 verse 7 सर्वेस्पर म्हज्या पक्षाक आसा सर्वेस्पर म्हज्या पक्षाक आसा सर्वेस्पर तो म्हजो आधार तो म्हजो आधार म्हज्या दुस्मनाचेर हांव जैत व्हरतलो म्हज्या दुस्मनाचेर हांव जैत व्हरतलो म्हज्या दुस्मनाचेर हांव जैत व्हरतलो गुडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता गुडायता सर्वेस्परा हांव तुका उलो मारता हालेलुया जायत्याला काम ना विजाच्या समस्या आसा ह्या वेळा म्हाका प्रत्येक तना आमी एक कुटाम जावन हॉला भितर येवकरिस्ताच्या मुखार जेजूच्या मुखार आमी हजार जावन मागता आसतना तो जेजू आमच्या मागण्या आयकता कित्याक म्हणला ताणेंच म्हणला जो आपण शिप व्हरता अविस्वास चवदा वळी चवदा जेजून म्हणला म्हजेर जे कितें माग तें तुका मेळटलें माते प्रमाणे शिप व्हरता अविस्वास 7 वळी 7 म्हणटा तुमी आज मागूंक जाय ते हांव सगळें तुमकां दितलो परंतु जरम्या प्रवाद्या पुस्तकान अविस्वास 3:30 वळी 3 म्हणटा की आज तुमी जण एकले म्हाका उलो मारशात जाल्यार तुमचे तोंड उक्ते करून तुमी उलो मारशात जाल्यार आज तुमकां गुप्ती संगती कळीत करतलो लिपोवन दवरलेली संपत्ती आज हांव तुमकां दितलो लिपोवन दवरलेली संपत्ती आज हांव तुमकां दितलो ती खंयची संपत्ती जावन आसा द्वितीनियमांत अविस्वर 28 वळी 8 म्हणटा की पयली संपत्ती जावन आसा पयली ग्रेस काय जावन आसा तुवें हाता घाल्या सर कामाचेर देव आशीर्वादीत करतलो फर्स्ट पॉइंट सगळं तुवें हाता घाल्या कितें काम आसा देव आशीर्वादीत करतलो दुसरें जावन आसा जॉन चॅप्टर 16 वर्स 13 सतासो पवित्र आत्म्याक तुमचे धरतलो आनी पवित्र आत्म्यान तुमी भरतल्यात तिसरे संपत्ती जावन आसा जेरेमिया चॅप्टर 29 वर्स 11 तुमचो सगळो फुडार तो आशीर्वादीत करतलो आनी बेसवानी भरतलो चौथी संपत्ती जावन आसा एक्सोडस चॅप्टर 14 वर्स 14 तो तुमचे झुजतलो तुमी शांत रावूंक जाय आज झुजची गरज ना कित्याक सर्गीचो बाप जेजू क्रिस्ता मार्फत तुमकां सुटका आनी सडवण लाभयतलो पांचवी संपत्ती जावन आसा प्रत्येक तरां तो तुमच्या मदें रावन तुमकां जैत दितलो जफानिया 3:17 एकलोचो बिझनेस जांफरो सगळो फ्लॉप जाला जांफरो नवे बिझनेस हात घालता सय मुखार वेची वाट मेळना
आणि टेन्शन घेऊन केदळा किंवा तुका चेस्ट पेन आसा हडत्यान दुख आसा आज ते सगळे हार पार जेजूच्या हातान समर्पण दी तुझे समस्या जेजूच्या हातान समर्पण दी सगळे तुझे उण्यापण समेच्या हातान समर्पण दी आज सगळे आज तुमकां जाणेक आशीर्वाद करू जेजू ह्या उंड्याचेर पर आमच्या मध्ये हजर जाला जियेच्या कष्टा वेळा दोळ्याने बोलता तुका दुःखाने सुख ग्रसलो तोच सांभाळता सदा जियेच्या कष्टा वेळा दोळ्याने बोलता तुका दुःखाने सुख ग्रसलो तोच सांभाळता सदा चंचल जायला कंगाल जायला असतलो पोंग बऱ्या लगीच हांव तुज्या चंचल जायला कंगाल जायला असतलो पोंग बऱ्या लगीच हांव तुज्या तळवेत सापडताना अंधकारातल्या त्या पासा कुर्साची सावळी ताची दाखयता सारखी दिशा तळवेत सापडताना अंधकारातल्या त्या पासा कुर्साची सावळी ताची दाखयता सारखी दिशा आमच्या दोन्ही आम्ही उभारी जेजू आमच्या मध्ये असल्या जेजूक आमी अर्घा वगळाप देवया स्तुती करूया वाखाणी करूया व्हडा थाळ्यान हालेलुया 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 वाखाणी तुका सम्या जेजू महिमा तुका सम्या जेजू अर्घा तुका सम्या जेजू या दिसा खातीर सम्या जेजू तुवें आमकां हांगासर ह्या सुवात राखून हाडल्या खातीर तुका अर्घा दिता सम्या जेजू हालेलुया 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 देवाचें उतर आमी आयकुया सर्वेस्पो तुमचे सवे आसूं तुमचे सवे आसूं जो हांव परमाने जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता महिमा तुका सुम्या हांव जिवीत आसो उंडो तुमच्या पुर्वजांनी अरण्यांत मान्ना केलें तरी ते मौन पावले पूण सरकारतांव देवून आयिल्लो उंडो तसलो न्हय कोणीय तो कांयच जाल्यार मरचो ना हांवच तो सर्गींतांव देवून आयिल्लो जिवो उंडो वो उंडो खाता तो ससनाक जियेतलो संवसाराक जिवीत मेळच्याक हांव दिता तो उंडो म्हजेंच मास तितल्या जुदेव एकामेका वाद विवाद करून म्हणाले आनी आमकां आपलें मास खावंक दिवचें जाल्यार कशें देखून जेजून ताका सांगलें सतत हांव तुमकां सांगता तुमी मनशा बद्दलचें मास केल्लें करीत ताचें रगत पियेल्लें करीत तुमचे थंय जीव आसचो ना देवाचे उतर हे वाकणी तुका क्रिस्ता
जेजू क्रिस्त थंय प्रितीच्या भयणी भावनो, थोड्या वर्सां फाटीं हांव गोंयांत वावर करता आसतना थंयसर एक बेल्जियमांतल्यान एक स्त्री आयिल्ली आनी ती अशें म्हणूंक लागली, म्हजें सगळें जिवीत हांवें त्या जेजूक भेटयलां. जेजूस म्हजें मांस हांव म्हज्या सगळ्या जिवितांत सकाळीं इल्लेशें उदक पियेता आनी उपरांत हांव सदांच मिसाच्या त्या बलिदानांत हांव वांटो घेता आनी तेंच म्हजें खाण. आनी ती म्हणटा, म्हाका आतां 15 वर्सां जालीं हांव त्या जेजूचें मांस खावन हांव जियेतां. प्रितीच्यानो, हांवें तिच्या लागीं एक सवाल विचारलें, तुका मागीर भूक लागना गी म्हणून. तेन्ना ती म्हणटा, तो म्हाका घटाय दिता. पळय प्रितीच्या भयणी भावनो, जेजू जावन आसा जिवीत आसा उंडो. आमी पवित्र पुस्तकांत हाच्या विशयांत थोडे पळोवंक जाल्यार उतरां पळोवंक जाल्यार आमकां पवित्र पुस्तकांत सर्वेले उतरांत आमकां ह्या जिविताच्या उंड्या विशयांत उलयता. उत्पत्तीच्या पुस्तकांत चॅप्टर 14 वर्स 18 to 20 आमी पळोवंक जाल्यार थंयसर सालेमाचो राय आनी परमण देवाचो याजक मेल्किसेदेक अब्रामाक उंडो आनी दाकांसरो हाडून आयलो आनी ताका आशिर्वाद दिवन म्हणलो, परमोन्नत देव सर्ग संवसाराचो रचणार अब्रामाचेर आपलो आशिर्वाद घालूंक. सदैव जो परमोन्नत देव ताणें तुज्या दुस्मनाक तुजे आदीन दिल्यात आनी अब्रामान आपणे स्वाधीन केल्ल्या सर वस्तूंचो दांतलो एक वांटो मेल्किसेदेकाक दिलो. हांगासर उल्लेख केल्लो उंडो आनी वायन मिसार कॉन्सेक्रेट केल्ल्या कुंभाराचो उगडास काडटा आनी जेजू श्रेश्ठ याजक मेल्किसेदेच्या वर्ग आसा म्हूण आमी हांगासर समजता. आनी तशेंच निर्गमन पुस्तकांत चॅप्टर 16 वर्स 4 to 36 आमी आयकता, सर्वेस्परान मोइसेसाक म्हळें, हांव तुमकां सरगर्तावन उंड्याचो पावस धाडटलो. हर एक दिसा लोक आपलो दिसपट्टो ग्रास एकठांय करूंक भायर वचूंक. ती म्हजो कायदो पाळटात वा ना म्हूण पळोवंक हांव ह्या परी तांची परिक्षा करतलो. हांगासर इस्रायल पोजेक आरण्यांत देवान मान्ना खानान दादोशी केलें घडीत आमी नियाळटा. उल्लेख केल्लें मान्ना सर्गीचो उंडो म्हणल्यार आमकां स्पश्ट जाता. आनी तशेंच आज वाचलेल्या त्या वात्रांत आमी आयकता. तशेंच जुवांव चॅप्टर 16 वर्स 35 जेजू सांगता, हांवूच तो जिविताचो उंडो, मोजेसाची येता तो केदींच भुकेवंच ना, म्हाका सतमानता तो केदींच ताणेवंच ना. हांगासर जेजू आपुणूच सर्गीचो उंडो म्हूण आमकां तो सांगता. आनी तशेंच कोरिंथकारांक बरयल्लें पत्र चॅप्टर 11 वर्स 24 to 26 सांगता, जे कितें सोम्या लागचें हांव घेतलां तेंच तुमकां हांवें सांगून दिलां. म्हणजे सोम्यान जेजून तो पराधीन जालो ते राती उंडो घेतलो, देवाक कारकान दिवन तो मोडलो आनी म्हळें, ही म्हजी कूड तुमचे पासो दिवची, हे म्हज्या उगडासा करात. पळयात, हांगासर पवित्र पुस्तक आमकां उल्लेख करून ह्या जिविताच्या उंड्या विशयांत आमकां उलयता. तशेंच मातेवाचें चॅप्टर 26 वर्स 26 to 29 हांगासर आमी म्हणटा, तुमी समेस्त आंतले पिया, कित्याक हे म्हजें रगत. आनी तो म्हणटा, घेया आनी खाया, ही म्हजी कूड. तिच्यानो हांगासर थोडी पवित्र सभेची पवित्र पुस्तक सांगता तें पवित्र सभेन थोडी शिकवण आसा, ही आमी थोडी आमच्या जिविताक घालची चड आनी चड गरज आसा. तर हांव तुमचे लागीं एक सवाल विचारता, आनी तें म्हळ्यार एवक्रिस्त म्हळ्यार कितें? एवक्रिस्त म्हळ्यार कितें? आनी असो अर्थ अशें आसा, एवक्रिस्त म्हळ्यार सोम्या जेजू क्रिस्तान तो परत येता पर्यंत संभ्रमच्याक खुर्सार आमचें तें भेटयलेलें ताच्याच कुडी रक्ताचें तें बलिदान.
आणि क्रिस्तान हो संस्कार पवी सभेक ताच्या मरण आणि जिवंतपणान स्मारक जावन दिला. एवकरिस्त पास्का जेवण मोग एक पोट आणि माय मोग पास हाडटा आणि ह्या पास्काच्या जेवणान क्रिस्ताकच आमी सेवता. तोच आमची मोत कुरपेन भरता आणि शेवटीच्या महिमेचो उपकार दिता. हो जावन आसा एवकरिस्ताचो अर्थ. आणि हो एवकरिस्त आमकां केदाळाक घडलो हे आमकां कळीत आसा. तो निमाण्या प्रेस्तारात परत जावच्या आदल्या राती दोमदूता सांगाती संभरलेल्या निमाण्या जेवणा वेळार तो घडलोलो. तर प्रितीच्यानो आमकां क्रिस्ती लोकांक हो एवकरिस्त जावन आसा अति उत्तम. एकलो बरयणार म्हणटा एवकरिस्त इज द टोटल सबमिट ऑफ आर क्रिश्चन लिव्हिंग. एवकरिस्त जावन आसा आमच्या जिविताचें चड आनी चड बोळ. तर हांगासर आमी ह्या एवकरिस्तांत आमकांच एक प्रस्न विचारुया. आमी फावो ते रितीन वांटो घेता काय? जेजू आमकां हांगासर खरोच आसा म्हूण आमी भावार्थान वळखून घेता काय? प्रितीच्यानो जेजू आज आमच्या संगात हाजीर आसा. तो आमकां सकत दिता, बोळ दिता. कशें त्या स्त्रियेक ताणें बोळ दिलें, सकत दिलें, तो आमकां सर्वांक तो दिता. त्या देखून हर एका दिसा मिसांत आमी वांटो घेता आसतना आमकां एका तरेचें बोळ मेळटा, सकत मेळटा. आनी त्या उपरांत आमी आमच्या जिवितांत जायतीं कामां हातीन धरूंक जाता. म्हाका जायत्यांनी सांगलेलें आसा, फादर सकाळीं मिसाक आयिल्ल्या उपरांत म्हजें जिवीत हांवें बदल्लां. म्हाका कळीत आसा थोड्या वर्सां फाटीं हांव गोंयांतूय वावर करता आसतना थंयसर जायत्यो लोक, जायतीं भाव भयणां सकाळींच्या मिसाक आसतालीं. अरावंड 100 लोक. हांवें तांचे लागीं विचारलें, फॉर मेनी इयर्स यू आर कमींग फॉर द युक्रिस्ट, वॉट यू आर गेनिंग फॉर? आनी तेन्ना ती म्हणटा, थोड्यांची जबाब जावन आसा, एवकरिस्ता उदेशी आमच्या कुटुंबांत शांती आयल्या. उदेशी आमच्या पिडेक वखद मेळ्ळा. एवकरिस्ता उदेशी आमकां बोळ आनी सकत मेळ्ळ्या. एवकरिस्ता उदेशी आमी जें कितें मागणें आमी दवरलें तें आमकां मेळ्ळां. असलो अनुभव त्या जायतांचो. तर प्रितीच्यानो आज आमी हांगासर हें आराधन करता आसतना जेची कृपा आमी जोडून घेवया, तेजी सकत आमी मागया. आनी ह्या वेळार आमची जायत्यो विनवणी आसात, मागणी आसात, ती आमी सगळी आमी जेजूच्या फुड्यान घालुया. परतून दोन्ही हात आमचे वयर उबारया म्हज्या मोगाचे. दोळे आमचे धांपया. एक घडी ते जेजूचेर, ते जेजूक आमच्या काळजांत आपया, आमच्या जिवितान आपया. आज म्हणटा की लिपोवन दवरलेली संपत्ती आज हांव तुका दितलो. परतून तेच गायन म्हणया आमी ते जेजूक संगे आराधन म्हणून काळज सावन आराधन करून ते जेजूक संगे वळा, तर स्तुती करा, तर वाकण या, तर दिनवास दोळे आमचे धांपया, काळज वडा तळान म्हणा. आराधन करता करता आसतना जे कितें तुवें जिवितान आयला ते सगळे तुका सण वेतले वळा, सण वेतले, सण वेतले वळा. सगळी सांगता म्हणया वळा. आराधन स्वादी सक्रामेंता, आराधन सगळे सांगता म्हणा. आराधन स्वादी सक्रामेंता, आराधन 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 स्वादी सक्रामेंता, आराधन सगळे सांगता म्हणा म्हणे वडतळा. आराधन स्वादी सक्रामेंता, आराधन आराधन स्वादी सक्रामेंता, आराधन आराधन स्वादी सक्रामेंता. हालेलुया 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 आराधन तुका जेजू, महिमा वाकणे बदली तुका जेजू. धन्यवाद. लिपोवन दवरलेले संपत्ती दिता म्हटलें सांगलाय जेजू. आराधन तुका जेजू, महिमा पृथ्वी स्तुती जेजू, बदली जेजू. हालेलुया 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 हालेलुया
पदवी महिमा वाकड पदवीचे आराधन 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 हालेलुया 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 जेसू आमच्या संगत आसा आम्ही विश्वास दवरून आम्ही एका सराई लावायच्या दिसा ताका वाखाणी करूंक गाण दिवं ह्या वेळार आमी पातये बिया जेजू म्हाका सुटका दिता जेजू म्हाका शांती फावो करता जेजू म्हज्या मागण्याक फळ दिता असो विश्वास दवरून गावया तुझ मोजो रक्षा तुझ मोजो तुझ मोजी साक तुझ मोजो दे आराधन करता सगळ्या ह्या काळजात
जेजू अपॉर्ड जेजू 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 लिविंग वॉटर जेजू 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 तुझे दोन्ही हात दुखते दोऱ्या वळा देवसराची काळोखाची अंधकाराची वाईट सकत अगं रावंग सायना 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 योकरिस्ताची दैवी सकत तुका स्पर्श करते असे वेळा दैवी पदवी स्पर्श करते असे वेळा ते काळ जाता उलो मार तुझ्या जेजू तुझ्या काळ जाता उलो मार तुझ्या जेजू क्या वेळा तुम्ही मात म्हणा मायकर आम्ही कोणी काय म्हणची ना तुम्ही उलो मारा त्या सुम्याक सोडवून धरा दोळ्यात दाम आणि उलो मार तुझ्या काळ जाता सगळं दुःख तू बाहेर घाले वेळा तुझे झाड आहे पयस सुदी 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 तुझ्या दोळ्यांतल्या दुखा गळटा जाल्यार गळोवन दी कित्याक तुझी फापसाल्ली काळजां जेजू बरें करते आसा 10 वर्सां जावन 20 वर्सां जावन 8 वर्सां जावन कोणें कितें म्हणलां ती उतरां तुवें जागोवन दवरलाय कोणा लागीं सांगूंक जायना तसली संगती तुवें जागोवन दवरलाय आज जेजू म्हणटा बाये ते भायर घाल बाबा ते भायर घाल कित्याक त्या काळजांत हांव येवन रावतां कित्याक तूं देवाचें मंदीर तूं म्हजें मंदीर जावन आसाय म्हजो आत्मो तुज्या भितर वस्ती करते आसा आज म्हजो आत्मो तुज्या भितर रावूंक आज तुजे काळीज उक्ते करे बळा जुवांच्या उगडापणांत आज रिव्हेलेशन चॅप्टर 3 वर्स 20 म्हणटा की तुझ्या काळजाच्या दारार तो उबो आसा तुझ्या काळजाच्या दारार तो उबो आसा देवसराक आनी काळोखाच्या पदवेक आनी देवसराच्या पदवेक नाडीच्या पदवेक खंयची सकत तुका धरला अनपरला जाला खंयच्या वायट तूं सांपडले जाला जेजूच्या रक्तांत तुका सुटका आवळा सुटका सुटका सगळे आमच्या दोळे धांप्या आवळा दोळे धांप्या काळ जाता म्हणटे रावा जेजू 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 म्हणटे रावा पिता तुझ्या घरात शांती समाधान प्राप्त जाऊन द्यायचे दिसा सांपडल्या सगळ्या सांगळा सुटका मिळवून दी 2 वर्सां जावन 1 वर्सा पासपोर्ट घेऊन घेऊन भवन आसाय एकच विजा तुका लागची ना आज जेजूच्या नावान ती सांगळ तुटान पडोवन दी वेळा दैवी सगळं जिवितांत देवन येऊन दे वेळा जेजू आपड सुम्या आपड सुम्या आपड सुम्या आपड सुम्या आपड जेजू आपड देवसराच्या काळोखाच्या सत्यानं खंयच्या बंदखणीत आज बांधला त्या बंदपास सुटका मिळवून दे वेळा सुटका मिळवून दे सुटका मिळवून दे सुटका मिळवून दे वेळा जेजू तू हात लाय आपड आपड जेजू सांगा जेजू जेजू म्हणते रावा जेजू जेजू गुलाम मारा तुम्हीच म्हणा मायकरान म्हणचे नाव जेजू गुलाम मारा जेजू जेजूचे नाव वर्ते नाव पदवेचे नाव तुझी वाट उक्ते करचे नाव उला मारते जेजूच्या नावा जेजू सलवणी तुका सोड नसुदी जेजू सलवणी तुका सोड नसुदी खंय असे थंय जेजूचे नाव उला मार कंटिन्यू उला मारते राव कंटिन्यू उला मारते राव कंटिन्यू उला मारते रावा जेजू जेजू सगळी सगळी म्हणत जेजू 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 तोंड उक्ते दवरून म्हणत जेजू जेजू व्हडल्यान व्हडल्यान जेजू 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 आपड सुम्या आपड जेजू जेजू आपड जेजू आपड जेजू जेजू आपड जेजू जेजू तुका हात नाही ते सदनी हात वैर बार आणि जेजूच्या उला मारा कंटिन्यू उला मार कंटिन्यू उला मार कंटिन्यू उला मार तोंड उक्ते जेजू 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 म्हणते रावा जेजू खंय आसा त्या स्वतः जेजूच्या उला मारया वेळा जेजू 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 येत्या व्हडा सक्रामेंता म्हणून ते जेजू आम्ही आराधन करूया अर्घ दिवया
असना एकाच तळ्या हरसिता दोगाय दोगाय श्वास पिरितान समासमीन वाटा प्रार्थया सम्या जेजू क्रिस्ता खरेच तो देव ह्या उंड्या रुपार तुका आमच्या संगी हाजीर आसाय आज सर पिडेस्तांचेर भुरग्यांचे तरणाट्याचेर ह्या कुटुंबादारांचेर तुजे आशिर्वाद घाल आमकां सगल्यांक उजवाडाची ती भुरगीं कर आनी तुज तूं आमकां आदार दी तूं जावन आसा सत वाटांनी जिवीत आमकां तुज्या वाटेन तूं चलय हे आमी मागता त्याच क्रिस्त आमच्या सम्या वरवीं आमेन. जेच्या आशिर्वादाक तकले आमी बागूया